Hello, hello. सांभळा जरा भाई। चराचर वास करेवाळ चैतन्य शक्ती आदि महा पारब्रह्म जगत भया। अज्ञानहीन ज्ञानावतार जेतालाल महाराज, लक्षचंडी यज्ञ लगाड़ो बामणालाल महाराज, सर्वहंस अवतार सती सामकी याडी, जेरेन जेरेवाळ मीराबाई, हॅलो। सुके छळान विठ्ठल बोलावा जनाबाई, असे थोर संत महात्मान हार्दिक अभिनंदन करतानी आजेरे नानकेसे कार्यक्रम सुरुवात करायला छू। आजेरो कार्यक्रम तमे हमेशा महाराज कैलासवासी हमारे बंसीलाल उमला जाधव। जाधव जेरो सुपुत्र तानाजी बंसी जाधव हमारे भिया सामती 50 रुपया आणि एक पुष्पहार करतानी हमेन सप्रेम भेट दच, जेर भेटीबद्दल धन्यवाद। आजेर कार्यक्रम माई जमेसे हमारे हरिभक्त परायण हमारे से गामो गामेती जन हुए सई सगासेण नायक कारभारी सरपंच पटला उपसरपंच, से मारा गोर सेना लावा लष्कर नवयुवक मंडळ, से मारा माता माऊली भेने, से मारेवरती मारे मंडळीवरती जय सेवालाल करतानी नानकेसे कार्यक्रम सुरुवात करायला छू। म्हणजे पामरासी काय थोरपणा, पायीची वाण पायी भरी देवा। वा वा। आतेले हमेन बलावालो हमारे सुभाष आडे रेवाळ वायवाडीकर, हमारे बे हमेन फोन लगाय और माहिती देतानी आतेले हम आवगे तरी तमारे कार्यक्रम माई कमी ज्यादा हो जाय, तम मारचो मत मारचो अपेक्षा बाळगान मारे नानकेसे कार्यक्रम सुरुवात करू छू। सेवालाल महाराज की जय। बालेक ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। जेतालाल महाराज की जय। हो राजवाड़ी। सोना सारी जमाना। अरे रे रे, पोसे वाली। सोना सारी जमाना। आगे वाली। सोना सारे जमाना। पोसे वाली। सोना सारे जमाना। चार खाणी चार वाणी पोसरीची सेना। ए तारे बिना हालेनी पीळो जपाना। चलाए वाली। अरे जगमना वाली। चराचरे मयाडी तुझा वसेवाळी। बोल भाई बोल। तारी महिमा याडी सेतीचा नाळी। ए चलाए वाळी। सारे जगमनावाता। वागे वाळी। सारे जगमनावाता। ए तुझं हमारी याडी पुराण गीता। भाई भाई। तुझे हमारी याडी माता न पिता। पोसे वाळी। सारे जगमनावाता। तुझे सारे जगमनावाता। ए तुझे हमारी याडी पुराण गीता। तुझे हमारी याडी माता न पिता। पोसे वाळी। सारे जगमनावाता। वागे वाळी। सारे जगमनावाता। आणि वा सोनो भरी सागरेमा मोती। बोल भाई बोल। हरळारी सुटी भरी तू एक कस्तुरीती भरायेवाळी। सारे जग मनावता। ए लिंबेना लिंबोळी कडी करेलारी वेल। हा भाई भाई। एके नानकी स तली माई भर मेली तेल। एन भरेवाळी। सारे जग मनावता। वागेवाळी। तुला सारे जग मनावता। जब जब होती है धर्म पर हानि, तब तब अवतार लेती है उमा भवानी। या शेलमक छे काई? हा? छरी रे, पड बा तू। उकाड दे। कारण जब जब होती है धर्म पर हानि, हा? अन तब तब अवतार लेती है उमा भवानी। हा बा। यदा यदा हि धर्मस्य वा, वा, वा। अन ग्लानिर्भवति, हा, भारत। हा, वा, वा। जना जना धर्मे पर अधर्म वेजावच। वेजावच। जना, हा, भक्तेन तारच, हा, अन दुष्टेन मारच। मारच। मस्त भजन वचा। को बाई? आवाज म बोलरो जो कोई मन काई क्लिअर कळरो कोनी। ओडीच काटारोच क्लिअर नाही। हा, भिया जरसेक आवाज छान सोडेस। तार साम काई गलती छे, ओर सामच छे। म्हणजे, म्हणजे? चालेल, मग म्हणजे काई कुटा खरायची काई म्हणजे के? हानु काई जे। हा। साऊंड सिस्टम एक नंबर छ। हा, एक नंबर। तोन तन आताच आवाज कोनी आरो बी। हा? पण भार क्लिअर आवाज आरोच। हा, मै ऊच केरोचो आता। बेटे जेन क्लिअर आवाज आरोच। हा बा। अन जब जब होती है धर्म पर हानि। हा, तब तब अवतार लेती है उमा भवानी। पछे बेटे जको नायक कुण छ? हा? ए खुर्ची बेटे जको। हा, ये भीमा नायक। येच भीमा नायक। हा, येच रामजी नायक। येच रामजी नायक छ। हा, येच जेता भाया। येच जेता भाया। हा। आणि एवढी जर दिटे। हा? एवढी अंग। केवढी? एवढी अंग, अंग। बेटेचो। मस्त बेटेस। हो, कोणच? गाव जले हनुमान बाहेरच। म्हणजे? थांब नी तारो आप। अब तो सुरुवात छ। कत कत धासेची को चारी वडी गटला अधिकारी, सोलार अधिकारी। म्हणजे तो मारिया वाटच काही? मारे नी खुंदच जादा। हानु काही चीज नाही। हानु काही मतच क। मा छेई कतो, हा, 8 वर्षेती भजन करूचू। हा। मा 8 वर्षेती भजन करूचू आडियो। पण मा अत्री जाग भजनेन गोचू। हा। मा कती रोचू काई? हा? 8 वर्षेती भजन कररोच। महाराज अत्री जाग भजन किदोच। मा अत्री जाग भजन किदोचू, मा कती रोचू काई? अत्री जाग कुटा खादोच हम केनी केचा काई? काई वाते करीच बडा। हा। आजेले कोनी कुटा खादोचू म। कत आजेरच बारी आवच को। हो काय? हबाल डोकरा नाना भळगो तो मन। झोके जाके ती बोलजो बेटा कलागो, चारी वडी सोलारेर शाट छ कलागो। हानु काई छेईचा। तू हमार भरोसे मत बोले। ई भोकर एरिया आपणोच छ। हा। ई काई भार देश कंट्रीम छेईचा। आपणोच छ। आपणोच एरिया छ। उपरेती पडच ना कळच मारो तारो। हानु काई छेईचा। हा। कारण सुंदर असो विषय मांडेवाळो छ। मंडच, मंडच। आणि याडी जगदंबानो अरदास करतानी। वा, वा। लगेच कचो आपण गोरमाटी देवता सेवाभायान वंदन करतानी। हा। गणरायान वंदन करतानी कार्यक्रम सुरुवात करेवाळो छु। वा, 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 वा। जाधव। चालू विषय पर हमारे रामनाथ हरी जाधव इंद्री समती हमेन 10 रुपया भेटी बद्दल धन्यवाद। हमार जाधव वाळेर भोनगी। शाट लागरी छ रे भिया। तोन काई शाट लागरी छ, शाट लागरी। शाट लागरी, देख बापू। वो मर जाए। आसो सवार धन कसो। आज आसो सवार धन कसो। मारो, ए जीवडा मोती मारो, मारो, अरे एक वाणीना कोटी फेरा, आवची लागो जरा मन क्यारो तारा। तारा, आवची लागो तारे, मन क्यारो तारा। वा, वा। आवची लागो तारे, मन क्यारो तारा। ये मा बेटो कले तानी फासो। ये मा बेटो कले तानी फासो। छेनी रे छेनी। ए जीवडा रो भरोसो, छेनी रे माया। ए जीवडा रो भरोसो। आज आसो सवार धन कसो। आज आसो सवार धन कसो, छेनी रे माया। आहा। ए जीवडा रो भरोसो, छेनी रे बाबा। ए जीवडा रो भरोसो। एक शब्देती अमृत बरस। वा, वा। एक शब्देती गाव वाच। वाच। एक शब्देती गाव वाच। आहा। एक शब्देती गाव वाच। काई भरोसो छेनी सासो सासो। काई भरोसो छेनी सासो सासो। छेनी रे छेनी। ए जीवडा रो भरोसो। छेनी रे छेनी। ए जीवडा रो भरोसो। आहा। आज आसो सवार दन कसो। हा, छेनी रे छेनी ए जीवडारो भरोसो। भरोसो। हमारे बापू चलेगो। हाव। जाये केन हानू कोनी वाटोतो। पण काळाची उडी पडेल बा जेव्हा, सोडविना कोणी माय बाप। बाप। तर हमारे बापू चलेगो। हाव। जे निमित्तेती हमारे से यात्रा, ये सोमठाणा, देवठाणा, से हमार भोकरेर यात्रा। वा, वा। हमारे से बंजारा समाज जमगे अन हमारे कविकार सुंदर असे प्रकारे असे बोलेवाळ छ। अच्छा, अच्छा। माझं हमाराशी काय तर पण पायची वान पारेबरी देवा। देवा। ए माईती मारो चुक भुले वेगी। हाव। तर मारचो मत मारचू। हा। ई आशा अपेक्षा बाळगन आताच मारे नानकेसे कार्यक्रम समाप्त कर दूचू। वा, वा। आजो, आजो रे दयाळू पवाराती। आजो रे सेवा भाया। आहा। आयो बरमाचारी। वा, वा। वजायो एक तारे आए। सुखे दुखेरी जरूरी तारी खबर। अरे ला रे।